मांस मांस ह ज्यादा हस, अपन मुंह ला देखे हस आईना म झांक के, भुंजाए आलू के दिखथस करिया भांगुर टाइप के, अउ मोला कहत हे। देखे, देखे, कइसे गोठियाथे, टाय टाय, इसने बहिनी करा राखी बंधवाबे। जा, मैं राखी नी बंधवाओं। अरे महू नी बांधव, जा। कान खोल के सुन लेव सब, आज कोई रक्षाबंधन नो हे। तो का हे, दिवाली कि लक्ष्मी पूजा? अखबार पढ़े हस आज के? खंजर मार के बहन फरार, रक्षाबंधन के दिन ही लगाई अपने भाई को फांसी, बहन लापता। अइसने दिन त रक्षाबंधन के तिहार मनाबे। अउ वइसे भी आज कोनो रक्षाबंधन नो हे, ये धरती म एक झिन हावस तय बहिनी, जे बिहनिया ले आके अपन मइके म बइठे हावस। रक्षाबंधन आज नो हे त कब हे? पउर साल? जो कुछ भी हावय, 3 बजे के बाद हे, वो भी शाम के। 3 बजे के बाद तोर दुल्हा बांधही राखी, ओकरे करा बंधवाबे जा। तिहार बार के दिन तुमन घर म झगड़ा मताए हा, ये कछु बात हे? पारा पड़ोस के मन सुनही त का कही रे? भइगे त चुप तो वो, कुछु नहीं जानस त। हाँ, कोतरी भाई, तैं कब आए यार? जा बेटा, बुआ मन के पाँव पर लेबे। बाबू गा, बुआ मिठाई लाहे, त मिठाई खाबो, तेकर ले पाँव परते कहत रहें गा। अरे ललचहा, पहली देख तो ले, ओकर मिठाई कसना हे तेला, तेकर ले खाबे। मिठाई ला सोचे खाए बर मर जाथे। फेंकू लाल मिठाई वाला? हाँ, फेंकू लाल मिठाई वाला, ओकरे पास से मिठाई लेके आए हन। अरे, ओकर पास तो एकदम सरहा वाला मिठाई मिलथे, त ओला तुमन काबर लेके आए हवा, ताकि मैं खावां अउ खा के मर जावां? हाँ, ओकरे बर लाए हन, खा अउ खा के मर जा, जइसे मुंह वइसे मिठाई। नहीं छोटी, भैया तो मजाक करत हे, बुरा मत मानो जी। हाँ, देखे कइसे टाय टाय मारत हे, जइसे मुंह वइसे मिठाई। एकरे बर आहे, समझे? तैं ह कहिबे त मैं ह नइ किहंव। हाँ, हाँ, बोल महारानी, रक्षाबंधन के दिन तैं घर म झगड़ा करे तो आए हस, अउ का करे आए हस, चाटे? ठीक करे आए हंव, अउ तोर खून करके जाहंव, अब समझे? चल बे कोतरी, भाग इहाँ ले, वरना एमन के गुस्सा हमन के ऊपर गिर जाही, अउ हमी मन ला एमन मार पीट के सुता दिही। हाँ, हाँ, चल भाग इहाँ ले, चल। हजी, तुमन झगड़ा करते रहिहा कि तिहार घलोक मनाहा। ए लेवा मिठाई ला खवावा तुंहर बहिनी ला, त झगड़ा शांत हो जाही। कइसे? मैं काबर मिठाई खिलांव? मिठाई बहिनी खवाथे कि भाई खवाही? अउ वइसे भी मिठाई सिठाई खिलाए के कोई जरूरत नइ हे। परसों फिरतू राम के दसगात्र वाला नमकीन बचे हे, उही ला बहार दे, खा डारही। मेहमानी में आए हन, त मिठाई भी नइ खिलाना हे। आने घर के दसगात्र वाला नमकीन ल परोसवात हे, राखे रह बोज के तोर मिठाई ला अलमारी म, तोर लइका मन के छट्ठी म बहांटबे अउ खवाबे तोर चहेता मन ला। हे भगवान, कुछु तो सरम करा रे टूरा हो, नान कन लइका हरे, जो तिहार बार के दिन तुमन झगड़ा मताए हव। जादा झगड़ा करे के मन हे त तलवार ले आव, बंदूक लेके आ जा, फेर एक दूसर के खून कर देव, तेकर ले मना लव रक्षाबंधन। ये दोनों भाई बहन बचपन से अइसने हे झगड़हीन झगड़ा हे काय माँ? ये दोनों भाई बहन बचपन से ही अइसे हवय। लेकिन कहे जाथे कि भाई बहन म जतका झगड़ा होथे, ओतके ही दोनों के बीच आपस म प्यार घलोक होथे। का बोले अम्मा? प्यार, वो भी एक दूसर म? ए नाक सकली के तो नाक पोछे के सक नइ हे, त एकर से कोन प्यार करही? छी, आखू। हाँ, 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 हाँ। त तैं कोन समाज से जादा हस? अपन मुंह ला देखे हस आईना म झांक के? भुंजाए आलू के दिखथस करिया भांगुर टाइप के, अउ मोला कहत हे। देखे, देखे, कइसे गोठियाथे, टाय टाय, इसने बहिनी करा राखी बंधवाबे। जा, मैं राखी नइ बंधवांव। अरे, महू नइ बांधव, जा। अरे ए सुशीला, झगड़ा करबे कि राखी घलोक बांधबे? चल राखी बांध तोर भैया ला। देवा तो मोर पर्स ला, उही म राखी हर हावय। अरे पगली, तोर पर्स ला तैं जानबे कि मैं जानिहूं? तो मैं तो तुहला पकड़ लिहा बोले रहेंव मोर पर्स ला, अउ तू लाए निहा। कइसे? का होगे? कुछु नहीं। ए देख महारानी ला, राखी लाए बर भुला गे। दोपहर म बहिनी मन आथे सज धज के, गाथे गाना, कहिथे, "भैया मोरे राखी के बंधन को निभाना।" अउ ए महारानी ला देख, राखी नइ लाहे। वाह, वाह, शाबाश बहन, शाबाश। कोई बहन नइ गावे गाना। कइसे नइ गावे? सब गाथे गाना, "भैया मोरे राखी के बंधन को निभाना।" हाँ, तैं तो रोज गाथस। एक हजारों में मेरी बहना है बोल के। तो गाना गाय में का धरे हे? मैं तो अभीचे गा हंव। ले सुन। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजार में मेरी आखी, आखू। बस, बहुत होगे, अब मैं गात हंव, तेला सुन। भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे तुमको है चटनी चटाना। आज तोर जान ल लिहूं मैं, आज तोला छोड़बे नइ करंव, जान समेत मारिहंव तोला मैं। ओकर बाद रक्षाबंधन मनाहूं।